हाँ। के बात, आज आप इतने दिनों में, इतने सालों में, कुछ समझ नहीं आया और राम राम करो इतने सालों में आने के बाद। तने राम राम ना करी, मैं कई साल में आया। के राम रमी तेरी सर माथे पर, आज क्यूकर पागी राही तने, और 12 साल में आज आण के क्यूकर शक्ल दिखाई तने, क्यूकर शक्ल दिखाई तने। पिया जी, ये बात अच्छी नहीं कि आप इतने इतने सालों में अपनी शक्ल दिखाते हो। बुड्ढी हो लेती तेरे प्यार में, तेरे इंतजार में। इसी कद काठी है तेरी, 80 साल लग तू बूढ़ा मॉडल कोन दिखा है। कैसे क्या सवाल जवाब होते हैं? सुन ले। क्या लिखा, क्या बता भला? दिखे 12 साल में आए पिया। तेरे गम ने खा लिए, ए रे मत ना रोवे सोना, तेरी गैल्यां चालिए। 12 साल में आए, खा लिए। मत ना रोवे सोना, तेरी गैल्यां चालिए। 12 साल में आए पिया, तेरे गम ने खा लिए। मत ना रोवे सोना, तेरी गैल्यां चालिए। 12 साल में आए पिया, तेरे गम ने खा लिए। पिया जी। हाँ भागवान। आपको नहीं पता, मेरी बीर की जात है और एक औरत आदमी के बिना कैसे अपना जीवन व्यतीत करती है, इसका अनुभव नहीं है आपको। आपके बिना एक एक दिन एक एक साल के बराबर गुजरा है मेरा। अच्छा। हाँ। इब सारे पूरे हो जाएंगे, मैं आ गया ना। तू आ तो गया, सुन, तू तो चला गया था। हाँ। बस इसने सोनू ने मेरा जी बहलाए रखा। भाई सोनू, शुक्र सै तेरा भी परमात्मा भला करे, तने घणा जी ना ला ना, बालक भी गंजे पैदा हो भाई। दिखे 12 साल। ए 12 साल। लिए पिया तने हट के शिकल दिखाई ना। तेरे फिक्र में रे सोना दे मन्ने रोटी तक भी खाई ना। मेरी कैसी इस दुनिया में दुखिया और लुगाई ना। जो लिख दी परमेश्वर ने चाले चतुराई ना। ओ, जो लिख दी परमेश्वर ने चाले चतुराई ना। तेरे आवण की खुशी में सो सो, तेरे आवण की खुशी में सो सो, मन्ने दीवे ला लिए। और दुख सुख की, और दुख सुख की बतलावां हरे पलंग बिछा। 12 साल में आए पिया, तेरे गम ने खा लिए। मत ना रोवे सोना, तेरी गैल्यां चालिए। 12 साल में आए पिया, तेरे गम ने खा लिए। मत ना रोवे सोना, तेरी गैल्यां चालिए। 12 साल में आए पिया, तेरे गम ने खा लिए। मत ना रोवे सोना, तेरी गैल्यां चालिए। 12 साल में आए पिया, गम ने खा लिए। अरे डट भाई, कड़े मेरे की ढाली डोली मारे है, इसे ढाली टपकदी जाएगी जो टैंकर में था दूध। अच्छा। हाँ। सुन ले। ओ घर से निकलते हो कुछ दूर चल, ओ घर से निकलते ही कुछ दूर चलते हो, रास्ते में है उसका घर, ओ, कल सुबह देखा तो बाल बना दो, खिड़की में आई नजर। घर से निकलते ही कुछ दूर चलते ही, रास्ते में उसका घर। घर से निकलते ही। ये शमशेर चहल साहब 100 रुपये से मान सम्मान। ये नारा गांव से हमारे आदरणीय नारा खरब साहब। तो करमवीर जी, रणबीर, एक बताऊं, तन्ने नाम आके बताणा पड़े। रे बाजा रे पोपो। रामपाल जालन। Hello, hello. Jaglan. बेलदार। जैलदार, जैलदार जी। 100 ताई आले कागज पर लिख के दे जा। हरियाणा पुलिस। रामपाल। नारे गांव से रामपाल। हाँ जी, बार बार धन्यवाद है। देखे, एक बात बता। हाँ। 100 रुपए देवे, 100 रुपए में के पतरा दिखावेगा तू? आइए, बहुत बहुत धन्यवाद। ये छात्र मलिक साहब सीख से 100 रुपए से, 200 से मान सम्मान। मलिक टूर एंड ट्रैवलर्स 100 रुपए से मान सम्मान, बार बार धन्यवाद। ये पवन सरपंच साहब चाबरी से 100-100 रुपए से मान सम्मान। हमारे ताऊ जी मेवा जी सिंहपुरा से 100-100 रुपए से मान सम्मान। पूछिए मदन, मेरा सुणन में फर्क रह गया है। ना ना, तेरा तो अल्लाह ही करूंगा, सुक्का नहीं होगा, सुक्का में दर्द होगा। बार बार धन्यवाद। 20 रुपए से मान सम्मान। क्या लिखा? हाँ जी। पिया जी। हाँ। आप इतने सालों में आए हो मेरे पास, हाँ। क्या आपको एक बार भी मेरी याद नहीं आई, मेरी जरूरत महसूस नहीं हुई? अरे याद क्या, मैं तो आपके प्यार में रोया हूँ। प्यार में रोए हो? अरे बिल्कुल जी। सुन ले। क्या लिखा? दिखे झाड़ झाड़ है। ओ झाड़ झाड़ है। बैरी पिया मेरी झाड़ झाड़ हो, बैरी पिया मेरी बीर की जात से। और तेरे पति की रे इज्जत सोना इब तेरे हाथ से। सिर बोझ भी चाले कोन्या मेरा नाजुक घात से। आज, आज की आठ के मां कटनी मुश्किल रात से। आज, आज की आठ के मां मुश्किल रात से। मैं तेरा झोला ठा लूंगी रे, मैं तेरा झोला ठा लूंगी। तू तो गठड़ी ठा लिए। और तड़का दोनों, तड़का दोनों, चाला दे तीर दिखा लिए। 12 साल में आए पिया, तेरे गम ने खा लिए। मत डरोवे, सोना तेरी गलियां चालिए। 12 साल में आए पिया, गम ने खा लिए। ये अनिल ठेकेदार जी मंदिर वाले 500 रुपए से मान सम्मान करते हैं। अनुज ठेकेदार जियों का दिल की गहराइयों से धन्यवाद है। धन्यवाद जी। और 100 रुपए से मान सम्मान किया इन्होंने भी, भाई नाम नहीं बताया, इनका भी तहे दिल से धन्यवाद करते हैं। ये परमजीत सिंधु साहब गगसीना निवासी 100 रुपए से मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद है, धन्यवाद। पिया जी। हाँ। मेरे साथ की जितनी सखी सहेली हैं, किसी के एक, किसी के दो, किसी के चार चार बालक, और मेरे धोरे, मेरे धोरे बाबा एक चूहे का बच्चा भी नहीं। ये अच्छी बात है? इतने सालों में आया है और 10-15 सालों में आ जा, मेरे हाथ में तो डोगा हो जाता, डोगा, बढ़िया होके चालती। न्यू बता दे, बकरी की ढाली कै चाहिए इकट्ठे बच्चे? इब भाई औरत का तो एक के हो है एक टाइम पे, और कोशिश करांगे भाई, और हिम्मत मारांगे भाई, बता दो जी। ना, अगर एक बात बता। हाँ। हिम्मत तू नहीं मारेगा तो यू बाबा मारेगा हिम्मत? ओ हेलो, इस पर ना मराइए ना, बालक भी बिना जाड़ दांदा के पैदा होंगे। सुन ले। अरे भाई, चूहे इकड़ा बात करे, सांप तो तने मैं ईब दे दूं। कैसे? तुम पास आए, यूं मुस्कुराए, तुमने न जाने क्या सपने दिखाए। ओ तुम पास आए, यूं मुस्कुराए, तुमने न जाने क्या सपने दिखाए। ओ अब तो मेरा दिल जाग न सोता है, क्या करूं हाय, कुछ कुछ होता है, क्या करूं हाय। ये हमारे आदरणीय अंकल जी हाडवा गांव से 100 रुपए से दोनों कलाकारों का मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। तीसरी कली में। रुक जा। डाट रे जित्तू, ताई आले ताऊ आगे हैं। सुन ले। रामपाल थानेदार साहब नारा गांव से हरियाणा पुलिस में कार्यरत हैं। अंकल जी ने 100 रुपए से पहले मान सम्मान किया, 100 रुपए से और मान सम्मान, बार बार धन्यवाद। कृष्ण जी ब्लॉक समिति मेंबर नारा गांव से 100 रुपए से मान सम्मान करते हैं। पहले भी मान सम्मान किया, अब फिर करते हैं। दिल की गहराइयों से धन्यवाद है भाई। जुलम सै, मुरकी पर आए पाछे तू भी इसा लागे जणु मरासिया का भाती है। सुन ले। छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा, छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा। अरे बदला ये मौसम लगे प्यारा जग सारा, छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा, छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा। ये हमारे आदरणीय कालू नंबरदार जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। कोई सा ताई आला बुरा ना मानियो भाई, हंसना हंसना जिंदगी है, मनोरंजन के लिए आ रहे हैं। घरां जावां उड़े टेंशन, काम पे जावां उड़े टेंशन, नौकरी पे जावां उड़े टेंशन, खेत में जावां उड़े टेंशन, मनोरंजन है भाई। कोई सा भाई दिल पे ना लियो भाई, बार बार धन्यवाद। सुने। हाँ, छोरी मारेगी। ये एसआई कमांडो साहब विक्की जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। ये मलिक जी टूर एंड ट्रैवलर्स, काफी मान सम्मान, पहले 100 रुपए से मान सम्मान। और ये 100 रुपए से मलिक टूर एंड ट्रैवल, ये भी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, तहे दिल से धन्यवाद, धन्यवाद। हाँ। दिखे मेरे साथ की, ओ मेरे साथ की सारी छोरी सासरे साथ की छोरियां नै रे, मेरे साथ की छोरियां नै कई कई लाल खिला लिए। एक बार लिया, फिर मैं बताऊं हूं तन्नै। मेरे साथ की छोरियां नै रे, मेरे साथ की छोरियां नै लाल खिला लिए। खूंटा पै आ जा, पहले वहां से निपटा और मेरे पास आ जा। मलिक जी, भाई ये टूर और ट्रेवल्स, ये 100 रुपए से, कई सौ रुपए से पहले भी मान सम्मान किया। 100 रुपए से कैसे करके मानोगे, गाड़ी में तुम ही ले जाओगे घर मुझे मेरठ। राजेश नारा, ओहो, ये तो मेरा जेठ आ लिया। यो तो थोड़ा दो दिन पहले आ गया, 19 तारीख की रक्षाबंधन है, उस दिन आ जांदा तो के कहवा हो रे। सुन ले। हाँ। मेरे साथ की छोरियां नै रे, मेरे साथ की छोरियां नै लाल खिला लिए। अरे ना मैं भी ना, ना मैं भी ना, तू भी अपना गूंद घला लिए। 12 साल में आए पिया गम में खा लिए। मत रोवे सोना तेरी गेल्यां चालिए। 12 साल में आए पिया तेरे गम ने खा लिए। आए हो मेरी जिंदगी तुम बहार बने, आए हो मेरी जिंदगी तुम बहार बने, मेरे दिल में यूं ही रहना। हाय, मेरे दिल में यूं ही रहना, प्यार प्यार बन के आए हो मेरी जिंदगी तुम बहार बन के, आए हो मेरी जिंदगी तुम बहार बन के। ये करमपाल पहलवान जी, ठेकेदार जी, हजारों रुपए से मान सम्मान। पहले पहलवान जी 500 रुपए से और मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। और 100 रुपए से मलिक टूर और ट्रेवल्स, ये भी बार बार धन्यवाद। एक बात बताऊं? सुना दे। ये 100-100 तो इसे ढाली दे हैं, जो अगर मेला में बालक नै चीज लिया रहे, 5 की दे दे, 10 की दे दे। मलिक आड़े, इतना डाउन पेमेंट कैसे चल रही है छोटू? ना, मुझे तो हाँ। मन्ने तो इसा लग गया, हाँ। निदानिया, हाँ। कि किसी बटेऊ की माला तो नहीं तोड़ ले आई मलिक। 100-100 के देवे है। ना, ना, छोरे ठीक से। सुने। हाँ। यूं कहते हैं कि कोई बस्ती में रहता है, कोई पहाड़ में। वाह वाह तो करो। कि कोई बस्ती में रहता है, कोई पहाड़ में, और ये शिकार करते हैं पर्दे की आड़ में, और थारी बला से दुनिया जाओ बाढ़ में, पर ये दो चार लग रहे हैं सिर्फ मेरे जुगाड़ में। सुन ले। वो सोचेंगे तुम्हें प्यार करेंगे नहीं, सोचेंगे तुम्हें प्यार करेंगे नहीं। ख्वाबों में बसाया तुमको, ख्वाबों में बसाया तुमको, ख्वाबों में बसाया तुमको, ख्वाबों में बसाया तुमको। मिले हो कहीं ना कहीं ना कहीं, सोचेंगे तुम्हें प्यार करेंगे नहीं, ये दिल बेकरार करेंगे नहीं। ये बाबन लोहार का पोता बाबन ठेकेदार जी 100 रुपये से मान सम्मान है। हेलो, हेलो भाई, किसे भाइया ने मिलके एक भाई की चाबी खोस ली। अरे हमारे प्रशासन के अधिकारी आ रहे हैं, वह बोल रहे उसका फोटो ले लिया, अब चाबी दे दे, नहीं उसका कल बुरा हाल होगा। ध्यान तै सुन लो, किसे भाई चाबी खोसी उसकी भाई की दे दो, नहीं प्रशासन ने फोटो का चरा का दे दे। ध्यान रख ले भाई, चाबी दे दे उस भाई की, जिस भाई ने खोसी है। और 100 रुपए से फिर से मलिक टूर ट्रेवल्स ये 100 रुपए से मान सम्मान करते हैं। आखिरी कली में क्या लिखा कवि ने, क्या बताया? सुन लीजिए। ये मास्टर जी महिपाल जी अलेवा निवासी 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद जी। क्या लगे? दिखे मेरे साथ की छोरी पिया भरपूर बाण में। अरे आब तारी चाहे पाग तारी, फंसा तेरे उलाण में। तेरा मेरा होगा फैसला हरि के थाणे में। तेरी सूरत सिंह कल हावड़ के हद कर दी गाल में। तेरा सूरत सिंह कल हावड़ के हद कर दी गाल में। हो जा बेड़ा पार तू गुण रे, हो जा बेड़ा पार तू गुण ईश्वर के गालिए। और छुके दन रे, छुके दन आगे दुखे मारे पाछे जालिए। सारा साल में आए किया हमने खा लिए। मत करो होता देर गया तालिए। 12 साल में आए पिया तेरी गमने खा लिए। ये संदीप जी, संदीप जी ब्लॉक समिति से 100 रुपये से मान सम्मान। ये कृष्ण ब्लॉक समिति मेंबर नारा गांव से 100 रुपये से मान सम्मान। हाँ ताऊ। 50 रुपए। ये हमारे ताऊ जी चाबरी से 50 रुपए से मान सम्मान करते हैं। बड़े प्रेम से रागनी सुनी, जाने अनजाने में आपके बच्चों से, बेटे से, भाई से कोई गलत